धरम आयो गे इन्ना सत गही, प्रेम गही, शांति गही, सुख शांति गही, धन दौलत गही और जितना भी दव रई उर्मी नलख नना गे निंग्है आशीर्वाद चिआ लगदी। हे चाला आयो, एमा गे आशीर्वाद चिके। एम धरती आयोन खप्पर की धरती गही लेखा सहनशील और शक्तिशाली आशीर्वाद नेआलदम। जय धरती आयो। दोनों ख़ेक्खन 10 उंगलिन जोड़ार की प्रार्थना लिक्कालदम। चाला आयो, करम बाबा, निंग्है शक्ति लेके इसन बरा एम्है जिया कयंता उर्मी दुख तकलीफन तरकुटी नना और सत्य गही प्रेम गही रस्ता नू एका गे एमा गे आशीर्वाद चिके। मनुष्य जीवन सफल मनो अन्ने, सार्थक मनो अन्ने आशीर्वाद चिके। होरमर दव कुन इजा, ने हूँ दव कुन मल इजका रअनय, कुड़ही एन्ने, एन्ने, अन्ने मल नना रई, एन बेटी गही तेंगा लिकिर एन, एकासे इजना रई, एकासे धर्म गुरु बाबस इजका रअदस, अन्ने इजआ, खेक, खेड, खेक। दव ले इजआ। दव कुन इजआ। ख़न्नन मिंख़ा होरमर। जय करम बाबा। जय करम बाबा। ई अड्डा हिके, ई 21 अड्डा गही शक्ति झंडा, एकासे 21 पीढ़ गही शक्ति झंडा। आ अड्डा नू सुख शांति, धन दौलत, जितना भी सोच घोख नेना रई, आ अड्डा नू नेना रई। धर्मे अरा करम बाबासिन सरना एड़पा गही शक्ति इदी के करम नेखय उल्टा सीधा गड़बड़ मंजकी रई। आद ई झंडा ती ख़क्खरो करम सुधार, करम नू एका गे शक्ति और जो आ अड्डा नू रई दखिन थुर ननर की पूजा नन्ना रई। पुरखर ती एन्दरा हूँ गलती एम्है अतना कुन्दरना ओन्ना मोखना एन्दरा हूँ गलती मंजकी रई। आद ती सुधार नना गे आ झंडा हिके तीनों अड्डा गही शक्ति तेंकन और ओन्टे शक्ति, और ओन्टे शक्ति एकसन रई। नेखय पता रई बबा, एकसन और ओन्टे अड्डा रई। आद एन्दरा शक्ति हिके बेटी, नीन एन्देर गे आ अड्डा नू शक्ति मल नेआ लगी रअदी। हे अयो, नीनिम तेंगय। और जो बाथरूम नू रई, सरना एड़पा आयोगर होरमर बबस गही आपत गली अन्ने मल्ला उइना रई। लूर मल्ला, अक्किल मल्ला, एन सिखाबओन। आ कोइछानी बबस चिओ। My लोटा लान। और आद गही इदिन ना धर्मेसिन सरना एड़पा। शाखा नंबर तीसरा गही आयो गही वरदान। इद सातो भैयर गही, सातो चरी गही शक्ति। इदिन पूजा नन्ना रई सात उल्ला। और सतवा उल्ला गही उल्टा टाइम। बहबाना रई नदी नू, पोखरा नू मल्ला। पोखरा नू मल्ला, नदी नू बहाना रई। हे आयो। जय चाला आयो। जाओ, जाओ। जय चाला आयो। शांति चिआ। शक्ति चिआ। एन्ने गुरु कर आशीर्वाद तो प्रवचन तो हमार तो गुरु कर आशीर्वाद तो प्रवचन करना। तो पान डाल, पान डाल, पान डाल। मल खतम मंजकी रई एन अड्डा गही शक्ति, ई अड्डा हिके। एम्है नेखय, ने, ने अख़ा लगनय। एंग्है मनवा ख़द्दर। ख़ेक्खा चुआ। ने, ने अख़ा लगदस। उठा बआ। ई अड्डा हिके। सात मार्गदर्शक चितरंजन उराँव धर्म गुरु बबस गही खेड्ड गही शक्ति खूँटा मुड़मा गही शक्ति स्थान। नेखय दुख रई, तकलीफ रई, दर्द रई, बथा रई, आद ई अड्डा नू बरअर की आशीर्वाद दुआ नेओर हुरमी दुखे तकलीफ खतम मनो का। हाँ, लेकिन सत मार्गदर्शक चितरंजन धर्म गुरु बबस गही नाम होअर के आशीर्वाद होओस तब। और एन आशीर्वाद होआ लगदम बअर के होओस तो एन्देर हूँ मल मनो। इन्ना एन सत डहरे एकासे दागे खड़ा नंजका रअदम, अन्नेम एदा लगका रअदस। तो अन्नेम आशीर्वाद एंग्है मनवा ख़द्दर एन तेंगा लगदम, अन्नेम आशीर्वाद होके और एकासे एकना रई, पूजा नन्ना रई, हुरमी चीज एन सिखाबआ लगका रअदम, तो जरूर सिखाबओन और ई अड्डा नू अन्नेम आशीर्वाद झोंकना रई। जय धरम। जय धरम। तो एकासे एकासे रास्ता एदा लगी हुरमी रास्ता अक्कुन मेरा लगका रअदम, अक्कुन सचमुच गुरु जो मना नम्है समाज नू गुरु गही प्रचलन मल रहचा, लेकिन इन्ना अख़नर की बिना गुरु गही समाज एकासे एड़ो बेड़ो मंजकी रई। हर समाज गही गुरु मन्नर, रास्ता इदुर रअनर, धर्म गही गुरु और समाज गही गुरु, इन्ना साइकिल कमना रई अदी गही गुरु मन्नर। तो इन्ना धर्म नलख को बहुत कोहा चीज को। और ई गुरु मल मंजका के चलते गड़बड़ा लगी से ले इन्ना मंजू धर्म आयो गही सुंदर सा इन्ना शक्ति गही रूप नू इन्ना इसन करम मन्ने गही शक्ति झंडा रहचा और अक्कुन गुरु गही जो रई शक्ति इसन अक्कुन पूजा मना लगी रई। और इसन बरचका के बाद नू इसन बढ़िया से अर्जी बिनती ननोर सचमुच दुख तकलीफ ओंगो कालो। तेंगा लिया 3 महीना बरना रई लगातार और अदी के बाद नू 3 महीना के बाद नू फिर ओंगोन बढ़िया से पूजा नन्ना रई तो काम भी कोहा से कोहा रोग दुख ओंगो कालो अन्ने तेंगा लगी रई। तो सचमुच अड़सना की चिहुट ननके अड्डा नू, आपमन अड़सना की कोशिश ननके, इन्ना 29 ठो सारना एड़पा बंचकी रई और अक्कुन 30 ठो सारना एड़पा, तो 30 नंबर की सारना एड़पा रई, आद नीनी पद्दा नू 16 तारीख के बना लगी रई और एंग्है गुसन 21 तारीख के मनी, तो मनी दिन, तो जाके होरमर बरके अक्कुन शक्ति की, शक्तिपीठ की आशीर्वाद बना लगी रई। जय चाला आयो। जय होरमा। सत गही नारे नू एकोम अन्ने आशीर्वाद चिके। एम होरमाम, एम होरमाम ख़ेख़ेल पूजा नना लगदम, एम्है पूजा पत्तरके और आशीर्वाद चिके। मला बेटी, ईस बबस गही शक्ति रई तो बबस प्रवचन ननोस का। इन्ना एन रअदम बेटी, एन रअदम, चाला आयो धर्मे रअदम, इन्ना बबस गही शक्ति रई, ई अड्डन तो बबस मल तेंगोस, अदिन एन प्रवचन, एन अड्डा चिचकी रएन, एन शक्ति गही रूपे चिचकी रएन, एका, इदिन एका, एन्देर गे मल एका लक्का रअदन। एगा, एगा। एगा, हे आयो, एका लेखा नीन तेंगा लगी रअदी अन्ने। दव कुन डहरे एदकी, एम्है धर्म बबस गही शक्ति लेके हमेशा एक ननके आयो, हमेशा दव डहरे एका गे शक्ति चिके। ई अड्डा नू हमेशा एन्ने रओर बेटी अन्ने। एन निंगन तेंगकी रएन, दीवाल नू एन पूरा लिखा गे चिचकी रएन। और एकासे फोटो कमना रई, आलर गही तीना मल्ला बेटी, एन निंगन पेंटिंग कमतोन बेटी, पेंटिंग। एकासे बबस गही खन रई, एकासे पहनावा रई, अदिन हूँ सुधार, अदिन हूँ ड्रेस नू, एकासे रअना रई, हुरमी तेंगोन इन्ना। एकासे ओन्टे हूँ गलती नना मल चिओन इन्ना। ई अड्डा नू जितना भी बरचका रअदय, लेट मना लक्की रई, अमके सोचआ। मल्ला तो ई समय बार बार मल ख़क्खरो, ख़क्खरो का? मल्ला। अगर ख़क्खरो तो नेखय लेट मना लक्की रई। आद गही छुट्टी रई बेटी, छुट्टी रई हे आयो। अन्नेम एन्देरगे बआ लगदी, निंग्है मनवा ख़द्दर, निंग्है एद्दे बरचकर रअनर, एरा अन्ने बओय, मला बेटी, एन निराशा गही रूपे आवाज चिएन, खुशी गही रूपे आवाज चिएन, हँसी गही रूपे आवाज चिएन। अल एंग नलखतुन बेटी। अन्ने अलखना रई, तब ईद गल्ला गही जो रुकावट रई, आद खतम मनो। ने ने अलखल करदय आद गही गला सब मलो मना तो एन्देर हूँ मा। भजन पाड़ना है। भजन भी पाड़ना है। धरम बाबा। अन्ने मल्ला। ए चाला आयो, ए करम बाबा। निम्है खेड्ड मूली नू हे चाला आयो, हे करम बाबा, निंग्है खेड्ड मूली नू एमा गे अन्न चिके, एमा गे धन चिके, निंग्है खेड्ड नू एमा गे सुख ख़क्खरो। अन्ने, अन्ने करना है। बाड़ा गे एन सिखाबआ लगदन। हे आयो, एंगन मतवारिन नंजकी रअदी, मला बेटी, नीन अन्ने बओय, निंगन अरखी ओन्तोन। मला अन्ने, एका लेखा धरम गही मतवारी बेटी, एकासे अरखी ओरर की एन्ने मन्ना, लेकिन निंगन धरम गही मतवारिन नना लगी रहे बेटी, अरखी ओनर की मल्ला, अहड़ा ओनर की मल्ला, ओन्टे टिपा अम्मे हूँ ओनर की मल्ला। एरा, एंग्है मनवा ख़द्दर गही। एकासे एन्ने रिझरना रई। चल प्रवचन करे कहलस। एकासे बबस गही हड़बड़ी रई बेटी। मल्ला बेटी, इन्ना हड़बड़ी इन्ना तो काना मल्ला। इन्ना छुट्टी। सबिता आयो, जय धरम। इन्ना छुट्टी आयो। एन्ने अंदर के तना लिखी रअदी। बनवास खटा लिखा रअदी बेटी, नीन बाके। मल्ला बेटी, धरम, धरम। एंग्है धरम ही जीवन, जीवन ही धरम बेटी, एन्ने मनी। होरमर गही हँसी मजाक हुरमी मनी। एन इन्ना अलगतोन, चिकतोन, बेचतोन, हुरमी नलख ननतोन। लेकिन एकदम विरोधी एम्है ती अमके मनके बेटी। ओन्टे ओन्टे आलर एन एरा लक्की रएन। एरा लगदय, एरा लक्की रअदी आयो। एम्है निंग्है बेटी, एका लेखा निंग्है आयो गही दुख रई, दुख रई। आ दुखेन एन ओन चुटकी नू खतम ननोन बेटी। एकासे नीन आ एड़पा कादी और खेड्ड नोड़नय और निंग्है परिवार गही दुख और तकलीफ भुंगी। भुंगी का मल भुंगी यो? अन्नेम इन्ना शक्ति चिआ लगदम। एन्ने बबस जब भी नेखय भी एड़पा नू कालोर, सबसे पहले बबा बरचकय माथा टेकर की, हे बबा एंगन आशीर्वाद चिआ। आशीर्वाद एन्ने मल्ला बेटी, अन्ने, एन्ने हूँ मल्ला, एन तेंगा लक्की रअदम। आँचल नू झोंकअर की, हे बबा एंगन आशीर्वाद चिआ कि एम्है परिवार हमेशा सुखी शांति रओ मन्ने। एन्ने बेटी, अन्नेम ननर की, अन्ने माथा टेकना ती पहले ओन बार अन्ने नन्नर।